ओम शांति। अज बाबा चवंदा शक्तियुनि जी सिद्धि सां महारथियुनि जी परख। शक्तियुनि जी सिद्धि सां महारथियुनि जी परख 8-12-75 जा महावाक्य आहिनि। हर हिक जे मस्तक द्वारा मस्तक मणि खे ॾिसंदे हुए छा तक़दीर जी लकीर खे पहचाने सघंदा आहियो? हर हिक जे मस्तक द्वारा मस्तक मणि खे ॾिसंदे हुए तक़दीर जी लकीर खे पहचाने सघंदा आहियो? बाबा चवनि था मस्तक द्वारा मस्तक मणि खे ॾिसंदे हुए साम्हूं वारी आत्मा जी असां तक़दीर जी लकीर ॾिसूं। मस्तक में चमकती हुई मणि अर्थात श्रेष्ठ आत्मा जे वाइब्रेशन द्वारा सहज पहचान थी सकती है। कोई भी आत्मा जे वाइब्रेशन द्वारा असां सहज पहचाने सघंदा आहियूं। हर हिकु आत्मा जे पुरुषार्थ व प्राप्ति जो अनुभव वाइब्रेशन द्वारा सहज ई सम्झ में अची सघंदो आहे। हर हिकु आत्मा जे पुरुषार्थ व प्राप्ति जो अनुभव वाइब्रेशन द्वारा साम्हूं वारी आत्मा जो पुरुषार्थ छा आहे, प्राप्ति छा आहे, उन जो अनुभव असां वाइब्रेशन द्वारा सहज सम्झी सघंदा आहियूं। जीअं कोई ख़ुशबू जी चीज़ फौरन ई वातावरण में फैली वेंदी आहे न, ऐं सहज ई परखे सघंदा आहियूं कि सुठी आहे अथवा न आहे। इन ई प्रकार जेतिरो जेतिरो परखण जी शक्ति वधंदी वेंदी त कोई भी आत्मा साम्हूं ईंदी त उहो केसि ताईं रूहानियत जी अनुभवी आहे, वो फौरन ही उन जे वाइब्रेशन द्वारा स्पष्ट समझी सघंदा। भई कई आत्माएं न हिकदमि देह अभिमानी हूंदियूं आहिनि, कंहिंमें थोड़ी सी रूहानियत हूंदी आहे, भले उन्हनि खे आत्मा जो ज्ञान न आहे, लेकिन उन जी संबंध संपर्क में ईंदे असांखे उन जे वाइब्रेशन द्वारा, ऐं हाणे त असांखे आत्मा जो एॾो ज्ञान आहे, बाबा सां असां एॾो अनुभव कयो आहे, बाबा जे वाइब्रेशन खे असां अनुभव कयो आहे, त असां सम्झी सघंदा आहियूं न कहिड़ी आत्मा जा वाइब्रेशन सुठा आहिनि, कंहिंजा न आहिनि। कोई बि आत्मा साम्हूं ईंदी त उहो केसि ताईं रूहानियत जी अनुभवी आहे, उहो फौरन ई उन जे वाइब्रेशन द्वारा स्पष्ट सम्झ में अची वेंदो। परसेंटेज जी परख भी सहज अची वेंदी कि केतिरी परसेंटेज में रूहानियत जी स्थिति में स्थित रहण वारी आहे। जीअं कोई साइंस जे यंत्रनि द्वारा परसेंटेज जो मालूम पइजी वेंदो आहे न, भई अॼुकल्ह त माण्हू टेम्परेचर केतिरो आहे त सभु साइंस जा यंत्रनि सां परसेंटेज सम्झ में अचे थी। ईअं ई साइलेंस जी शक्ति द्वारा अर्थात आत्मिक स्थिति में स्थित थी करे ये सम्झी वञो कि साम्हूं वारी आत्मा कहिड़ी क्वालिटी जी आहे। इनखे चइबो आहे परखण जी शक्ति। कंहिंजे बि संबंध संपर्क में असां अचूं था न, भले असां हुन सां ॻाल्हायूं था, मिलूं था, लेकिन असां ख़ुदि जी आत्मिक स्थिति में स्थिति करे बाबा खे यादि करे साम्हूं वारी आत्मा खे ॾिसूं, हुन द्वारा हुन जा वाइब्रेशन असांखे अनुभव थी वेंदा, ऐं हुन अनुसार असां हुनखे बाबा जो परिचय ॾियूं। भई बाबा चईंदा आहिनि न मुंहिंजो ज्ञान वेस्ट बि न थियणो खपे, ऐं असांखे कंहिं बुरे संग में भी न फसणो आहे। संस्कारनि द्वारा, वाणी द्वारा, चलन द्वारा बाबा चवनि था असांखे कीअं कीअं परखणो आहे साम्हूं वारे माण्हू खे, हुन जे संस्कार द्वारा, हुन जी वाणी द्वारा, हुन जे चलन द्वारा परखणो आहे। परखण इहे त कॉमन ॻाल्हि आहे, लेकिन संकल्प जे वाइब्रेशन द्वारा परखूं। भई कंहिं माण्हू जे संस्कार खे ॾिसी परखूं कि हा ये कीअं आहे, कंहिंजी वाणी द्वारा, कंहिंजी चलन द्वारा असां परखूं, लेकिन कंहिंजे संकल्प जे वाइब्रेशन द्वारा, मतिलबु कंहिंजी सोच जे वाइब्रेशन द्वारा, इनखे चइबो आहे परखण जी शक्ति। बाबा चवनि था चेक करो संकल्प जे वाइब्रेशन द्वारा असां केतिरो माण्हुनि खे परखे था सघूं। त उहो जीअं आत्मा उहो जो सोचदी आहे न, कंहिं आत्मा जंहिंसां मिलण में न सुठो लॻंदो आहे, कंहिं सां न लॻंदो आहे, भले उहो ॿाहिरां केतिरो ई सुठो ॻाल्हाए, लेकिन हुनजे संकल्प जा वाइब्रेशन त असांजे आसपास हूंदा ई आहिनि। हिन में त कोई कूड़ ॻाल्हाए न सघंदो आहे न,
त अगरि माण्हू ॿाहिरां खां ई हुनजी मिठास ॾिसे त न सम्झी सघंदो, लेकिन असांजो आत्म अभिमानी स्थिति में स्थित थी करे हाणे एॾो अनुभव कयो आहे, असां बाबा जा ॿार त कंहिंजे बि वाइब्रेशन खे झटि सम्झी वञी सघंदा आहियूं न। हिनखे चइबो आहे परखण जी शक्ति। सम्झो, महारथियुनि जे परखण जी शक्ति इहा आहे भई अगरि असां महारथी आहियूं त कंहिंजे बि संकल्प जे वाइब्रेशन द्वारा असां कंहिंखे बि परखे सघंदा आहियूं। कल्ह बाबा चई असांखे व्यर्थ ऐं नेगेटिव खे अवॉइड करिणो आहे, है न। सभिनि जे लाइ चाहे केतिरो बि असांजी अपोज़िशन करण वारी आत्मा हुजे, ग्लानी करण वारी आत्मा हुजे, निंदा करण वारी आत्मा हुजे, लेकिन असांखे हुन जे लाइ हमेशह पॉज़िटिव सोच रखणी आहे। लेकिन असांखे इहो त पतो भई सम्झ में त अचे कि हा इहा आत्मा कहिड़े वीचार सां आहे, असां हुन जे लाइ पॉज़िटिविटी रखूं, लेकिन त बि सम्झणो त अचे खपे न भई इहा कहिड़ी प्रकार जी आत्मा आहे। त इहा महारथियुनि जी विशेषता आहे। इहा शक्ति एतिरी तॾहिं वधंदी जो भले कोई बि साम्हूं न बि हुजे, लेकिन अचण वारो हुजे अथवा परे बि हुजे, लेकिन परे हूंदे बि परखण जी शक्ति जे आधार सां ईअं उनखे परखे सघो जीअं कोई साम्हूं वारे खे परखंदा आहियूं असां। ये शक्ति एतिरी असांजी वधे, एतिरी हुजणी खपे असां में कि असांजे साम्हूं माण्हू न आहे, लेकिन बाबा चवनि था कि दूर बि हुजे, अचण वारो बि हुजे, दूर बि हुजे, लेकिन परां खां ई असांखे सम्झ में अची वञे कि इहा माण्हू कहिड़े वीचार, कहिड़ी वाइब्रेशन खणी करे असां वटि अचे थो। त इनखे परखे सघूं। जीअं कोई साम्हूं आयो आहे, जी कंहिंजी स्मेल न परां खां ई अची वेंदी आहे, त हूअं ई असांखे बि परां अञा कोई आयो ई न आहे, लेकिन असांखे पहिरियों खां ई पतो लॻी वञे कि हा इहे माण्हू हिन वीचार वारो आहे, हूअ हाणे अचे थो। इनखे ॿिए शब्दनि में शक्तियुनि जी सिद्धि चइबो आहे। इहा आहे सिद्धि जी प्राप्ति। इहा सिद्धि प्राप्त थींदी आहे कंहिंखे हूंदी आहे न दुनिया में, उहो त रिद्धि सिद्धि कंदा आहिनि। असां विधि द्वारा सिद्धि प्राप्त करूं था। हाणे असां विधि द्वारा सिद्धि प्राप्त कई आहे न, इन करे भक्ति मार्ग में माण्हू ईअं रिद्धि सिद्धि कंदा आहिनि। जीअं आत्म ज्ञाननि खे बि इहा सिद्धि हूंदी आहे कि ज़बान सां कोई बोल न बि बोले, लेकिन उहा छा बोलणु चाहींदा आहिनि उहो बि सम्झी वेंदा आहिनि। छा करण वारा आहिनि उन्हनि खे पहिरों ई परखे वठंदा आहिनि। उहा कंहिंखे हूंदी आहे न सिद्धि प्राप्ति, कि ज़बान सां कोई बोल न बि बोले, लेकिन उहो छा बोलणु चाहींदो आहे उहो सम्झी वेंदा आहिनि। छा करण वारा आहिनि उन्हनि खे पहिरों परखे वठंदा आहिनि। त हिते बि परखण जी शक्ति सिद्धि जे रूप में प्राप्त थींदी आहे। त हिते बि जेकी परखण जी शक्ति आहे न असां में, उहा सिद्धि जे रूप में प्राप्त थींदी आहे, लेकिन सिर्फ़ु हिन शक्तियुनि खे यथार्थ रीति सां कार्य में लॻाइणो आहे, न कि व्यर्थ गवाइणो आहे। हीअं न असां फालतू शक्तियुनि खे गवायूं, फालतू कार्य में लॻायूं। बाबा जी कोई बि शक्ति, कोई बि गुण, कोई बि श्रीमत खे असांखे वेस्ट न करिणो आहे। जीअं बाबा चईंदा आहिनि न, मुंहिंजे ज्ञान बि वेस्ट न करो। ये बाबा जी कोई भी शक्ति खे असांखे व्यर्थ न गवाइणो आहे, व्यर्थ कार्य में न लॻाइणो आहे। पोइ ये सिद्धि व शक्ति ॾाढो कल्याण जे निमित्त थी वेंदी। त बाबा चवनि था हीअं न असां ईअं हिकु ॿिए ईअं सोचूं, ईअं उहो त थी वियो, असां एक्सपेरिमेंट करूं था, लेकिन वेस्ट न करिणो खपे असांखे। इहा बि ईंदा, मतिलबु इहा सिद्धि व शक्ति ॾाढे कल्याण जे निमित्त थींदी। जंहिंखे ॾिसंदे उहे सभिनि जे मुख सां शक्तियुनि जी महिमा जो भक्ति में निकिरंदी आहे न,
तव्हां ईअं आहियो, तव्हां ईअं आहियो, इहे सभु महिमा पहिरियों प्रत्यक्ष रूप में थींदी। मतिलबु भक्ति में माण्हू जो देवी देवताउनि जी महिमा कंदा आहिनि न, उहो कीअं कंदा आहिनि। हाणे ई असां ॿारनि में असांजा जेका भगत हूंदा उहा असां में इहा क्वालिटी ॾिसंदा ऐं तव्हांजी तारीफ़ हिन रीति महिमा रीति करे वेंदा कि तव्हां त ईअं आहियो, पहिरियों खां ई सभु कुझु ॼाणे वठंदा आहियो। त उहो पहिरियों खां ई असां द्वारा उहो सभु अनुभव कंदा, तॾहिं त भक्ति मार्ग में असांजी मूर्तियूं ठाहे करे पोइ असांजी ईअं ईअं महिमा कंदा न, जो पोइ यादगार में हल्दी ईंदी। इहा बि स्टेज थियणी आहे, लेकिन थोरे समय जे लाइ ऐं थोरी ई थींदी, थोड़नि जी ई थींदी। ये जो स्टेज आहे न, ये थोरे समय जे लाइ ऐं थोड़नि जी ई थींदी, ज़्यादा जी न थींदी। हिन करे चईंदा आहिनि कि जो अंत ताईं हूंदा उन्हनि खे इहे सभु नज़ारा ॾेखारण में ॾींदा ऐं अनुभव थियण सां प्राप्त थींदा। अंत ताईं अंगुली ॾियण जे लाइ पाठ बि अहिड़ी शक्तियुनि जो हूंदो न। शक्ति व पांडव, लेकिन शक्ति स्वरूप में हूंदा। मतिलबु ईअं न कि सिर्फ़ु माताऊं ई हूंदी, मतिलबु उन्हनि जो उन आत्मा जो शक्ति स्वरूप हूंदो। बाबा जी कार्य में पांडव बि त आहिनि न, लेकिन शक्ति जीअं न सिर्फ़ु माताउनि ऐं भेणनि जो ई अहिड़ो रूप हूंदो, पांडवनि जो बि हूंदो, लेकिन उन्हनि जो रूप स्वरूप शक्तियुनि जो हूंदो, कमज़ोर न हूंदो। बिल्कुलु ई साथ साथ थींदा, हिकु तरफ़ हाहाकार, ॿी तरफ़ असां मां जी आत्मा आहिनि इहे सभु सिद्धियूं प्राप्त करे रखियूं आहिनि न, उन्हनि जी ईअं ईअं माण्हू महिमा कंदा। इहे बि अंत में, इहे बि अति में, ऐं उहो बि अति में थींदो, हाहाकार बि अति में थींदो, ऐं असां चैतन्य शक्ति स्वरूप, शिव जी शक्ति स्वरूप जी महिमा बि चैतन्य में थींदी ऐं अति में थींदी। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।